अखन अपने सब सुन रहल छी आरपीआर रिकॉर्डिंग स्टूडियो के शानदार प्रस्तुति। डीजे ओम प्रकाश, डीजे ओम प्रकाश, डीजे ओम प्रकाश। बिसराते हैं बिसरा लेकिन हम नहीं तोरा बिसरबोगे तू बिसराते हैं बिसरा लेकिन हम नहीं तोरा बिसरबोगे जान के जान के जान बनबे है दोसर के कनिया तो हम मर जेबोगे जान के जान बनबे दोसर के कनिया तो हम मर जेबोगे बिसराते हैं बिसरा लेकिन हम नहीं तोरा बिसरबोगे तू बिसराते हैं बिसरा लेकिन हम नहीं तोरा बिसरबोगे जान के जान के जान बनबे है दोसर के कनिया तो हम मर जेबोगे जान के जान बनबे दोसर के कनिया तो हम मर जेबोगे। बहुत कह कनबो लेकिन हम नहीं तोरा कनेबोगे हम कनबो ते कनबो लेकिन हम नहीं तोरा कनेबोगे जान के जान के जान बनबे है दोसर के कनिया तो हम मर जेबोगे जान के जान बनबे दोसर के कनिया तो हम मर जेबोगे। मन तो ते मन तो लेकिन हम नहीं बात का मन बोगे सरवन मन तो ते मन तो लेकिन हम नहीं बात के मन बोगे जान के जान के जान बनबे है दोसर के कनिया तो हम मर जेबोगे।